जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स में। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। अभी सुबह के दे वही बज गए 11, दोपहर होइया हे। तो आप सबो झन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में, है ना। तो का ये दे बस काम बुता होइस कंप्लीट, तेकर बाद ये दे अपन ब्लॉग ला मैं ह चालू करे हूँ। तो कैसे हो संगवारी हो, आप सब झन कमेंट करके जरूर बताओ। हमन तो बढ़िया संगवारी हो। गर्मी किसे आप मन डहार? हमर साइड तो बढ़ गए, मतलब जो बनेच हे, पानी गिरत ना त अउ भभकथे पूरा घर मन तो। शाम हो, मतलब सुबह भी एकदम भभकथे, शाम होथे जस्ट एकदम, मतलब एकदम गंध मारे के चालू हो जाथे घर ह संगवारी हो। का हे, सब गर्मी के वजह से ही होथे, यहाँ पानी भी गिरत हे दे। अब जब आषाढ़ लगही ना, तब थोड़ा आने लगही, है नहीं? मौसम जब पूरा बदलही, ठंडा मौसम आही तो तब थोड़ा दूसरा लगही संगवारी हो। अभी तो एकदम भारी गर्मी हे, कम नहीं होए हे गर्मी हा। आप मन डहार कैसे हे मौसम ह, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ संगवारी हो, देख सकते हो, हमर आंगन ह पूरा खाली हे, कार कि आज सब गाड़ी गे हे अपन अपन काम, पूरा आंगन ह खाली हे दे। ये देखो संगवारी हो, मैं का करे बर आए हंव दे। मिर्ची अतेक मोर पूरा सुखा गे रहिस हे, लेकिन ना, का बोलथे, एला जो डब्बा भरे हे ना, वो डब्बा में ढक्कन में छेद रहिस हे, त पूरा सुखा गे हवय, देखी संगवारी हो। त वही ला मैं ह सुखाए बर कहिके दे फिर से आए हंव। घाम हे भारी ये दे, तला सुखो दे फिर से, बने चकन हो गे रहिस, ओदे सुखा के। अउ पूरा डब्बा में भरते जाओ, मैं ध्यान नहीं देत रहेंव, बाहर के यूज करत रहेंव, त इतना सारा निकाल दे रहेंव झिल्ली में, अउ पूरा सिता गे संगवारी हो, बने चकन हे डब्बा। तला मैं ह सुखो दे हवं, सुखाही त फिर शाम कर लेगहूँ। एक आध दिन सुखोए लगही, पूरा सिता गे, इसे जो कच्चा मिर्चा रहिथे, इसे हो जाथे, टोरे में इसे आवाज़ भी नहीं होथे। सीथा वाला अच्छा लगे भी नहीं, वो सूखा मिर्चा खड़खड़ा टाइप रहिथे, ठीक लगथे कि नहीं? पर सुखो दे हंव संगवारी हो, ओकरे बर कहिके दे मैं ह छत आए रहे हंव। अनु भी आए रहिसे कपड़ा सुखाए बर, अभिच्चे हो जस्ट एदे गिस हवय संगवारी हो। तो मैं एदे थोकन बैठे हंव, हवा चलत तेकर सेती एदे थोकन बैठ लेथंव कहिके बैठे हंव। मिर्ची ला सुखो डरे हंव दे संगवारी हो, देख सकथो मोर मिर्ची ओती सुखावत हवय ओदे। जो हमर पड़ोसी मन यहाँ छट्ठी होत रहिस ना संगवारी हो, ये उकरे यहाँ के रामायण हरे। एमन फुल एंजॉय करे, फुल मस्ती करे। हमन अपन छत से देखे हन संगवारी हो, यही पासेच में पूरा दिखत रहिस हे। रात में जब आए रहेन त मैं सोचे छोटे से वीडियो क्लिप बना लूँ अपन संगवारी मन बर। अच्छा अच्छा दोहा पारत रहिस हे, यादव हरे एमन ह। तो फिर अरे भौजाई रे, अरे रे प्रेम संदरिया की कोन लेके भगाइस रे। अउ लक्ष्मण के भौजाई रे, रामचंद्र के प्रेम सौंदर्य के रावण लेके भगाइस रे। सीता माता ला। भारी नाचत में।